बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम, खुश आमदीद और अस्सलाम वालेकुम। माय नेम इज फारूक एंड यू आर वाचिंग फ्रीलांस पाकिस्तान। दरियाए रावी के किनारे कभी आप खड़े हों या किसी भी दरिया के या नहर हो, तो वो पानी जो है वो चलता हुआ आप देखेंगे, उसमें एक रवानी है। तो मैं अक्सर बचपन से वहां पे खड़ा हो जाता था और मैं देखा करता था चीजों को कि ये पानी पता नहीं कब से रवां है। जब से ये दरिया होगा या झील होगी या नहर होगी, ये पानी आ रहा है और बह रहा है। और अगर पानी रुक जाए तो जोहड़ बन जाता है। अगर पानी रुक जाए तो जोहड़ बन जाता है। लेकिन दरिया के किनारे हरकत नहीं करते, वो अपनी जगह पे मजबूती के साथ कायम रहते हैं। यानी एक ही गांव के पास से अगर दरिया गुजरता है तो उनके पुरखों ने भी देखा उसी दरिया को, दादा ने भी देखा, वालिद मोहतरम ने भी देखा, हम भी देख रहे हैं। थोड़ा सा वो अपनी समत तब्दील कर लेता है, डायरेक्शन चेंज कर लेता है, लेकिन दरिया के किनारे वहीं पे खड़े रहते हैं। किनारे मूव नहीं करते, पानी मूव करता है। और मैं अक्सर सोचा करता था, और यही चीज आज आपके साथ भी मैंने शेयर करनी है। फ्रीलांसिंग में कामयाबी के लिए कुछ आपके स्किल्स वो होते हैं दो किनारों की तरह, जो आपकी जात का हिस्सा बन के कायम रहते हैं, वो कभी नहीं बदलते। चाहे कोई भी दौर आ जाए, आपने दो किनारे मजबूती के साथ थाम के रखने हैं। अपनी स्किल कोई ऐसी लेनी है, एजुकेशन ऐसे करनी है कि वो दो किनारों की तरह आपको सपोर्ट करके रखे। अब ये जो दरमियान में पानी का बहाव है, ये होते हैं ट्रेंड्स। ये ट्रेंड्स होते हैं, यानी आज कोई जॉब्स आ रही हैं, बड़ी हॉट हैं, अगले हफ्ते वो नहीं होंगी, उससे अगले महीने वो नहीं होंगी, फिर 2 महीने के बाद नई जॉब्स आना शुरू हो जाएंगी। तो कुछ होता है पानी, पानी जो है वो चल रहा है। अब आप कोई भी बंदा नहीं कह सकता, जैसे वो अंग्रेजी में एक प्रोवर्ब भी है ना, कि कोई बंदा दरिया में, एक जैसे दरिया में कभी दूसरी दफा नहीं उतर सकता। उसकी वजह यह है कि दरिया का पानी तो तब्दील हो जाता है। जो यहां अभी मौजूद है, एक ही सेकंड में वो आगे बढ़ जाएगा, और जो पानी पीछे आ रहा है वो नया पानी है, वो डिफरेंट पानी है। तो स्किल्स के लिए भी आप जिंदगी में ये याद रखें, एक दो स्किल्स वो हों जो किनारे बन जाएं आपके, जो आपके साथ मुस्तकिल रहें। आपका पैटर्न एक डेवलप हो जाए। पैटर्न कैसे डेवलप होता है? गांव में आप देखा होगा पगडंडियां, यानी जब गांव में हम जाएं ना तो रास्ते बने होते हैं, जिस रास्ते पे लोग बार बार गुजरना शुरू हो जाते हैं वहां पे रास्तों के निशान बन जाते हैं, वो रास्तों के निशान बन जाते हैं। तो कुछ आपके पैटर्न्स ऐसे हों कि उसके अंदर कोई भी स्किल आपको डालनी पड़े। जैसे अभी हमने वर्डप्रेस ट्रेनिंग एक शुरू की है, फॉर एग्जाम्पल वर्डप्रेस जो है वो आने वाले वक्तों में, साल 2 साल 3 साल के बाद खत्म हो जाता है, कोई और सीएमएस आ जाता है। तो आपके चूंकि रास्ते बने होंगे, दो किनारे मजबूती के साथ आपके कायम होंगे, एक पैटर्न कायम होगा, तो इसका मतलब यह है कि आपका नया पानी जब आएगा तो आप उसको भी सपोर्ट कर लेंगे। यानी अगर आपके कॉन्सेप्ट क्लियर हो जाते हैं प्रोग्रामिंग में, पीएचपी को ले लें, पाइथन को ले लें, किसी प्रोग्रामिंग लैंग्वेज में, सी लैंग्वेज को, जिसको मैं तो चूंकि लिटरेचर का स्टूडेंट हूं, मैंने नहीं पढ़ा हुआ सी लैंग्वेज सिलेबस के हवाले से, तो फिर इसका मतलब यह है कि मैं किसी भी प्रोग्रामिंग लैंग्वेज को उम्र के किसी भी हिस्से में पकड़ सकता हूं, क्योंकि मेरे बेसिक कॉन्सेप्ट क्लियर हैं, मेरे किनारे मजबूत हैं। जब आपके किनारे मेरी जान मजबूत होते हैं ना, तो पानी को बदलते रहने दें। कश्तियां आएंगी, कश्तियां गुजर जाएंगी, कभी कभार को मुसाफिर उतरेगा, मल्लाह कश्ती को लेकर वापस चला जाएगा, फिर कश्ती आगे रुकेगी, मल्लाह उतर के अपने घर चला जाएगा। तो आप अपने किनारों पे रहेंगे, अपनी हस्ती में रहेंगे। ये जो आपकी एग्जिस्टेंस है, आपने इसके अंदर ही मौजूद रहना है। जो आप बेहतर कर सकते हैं ये आपके किनारे हैं, किनारों को आपने नहीं छोड़ना। आप फ्रीलांसिंग में कामयाब हो जाएंगे। मैंने देखा है बहुत सारे फ्रीलांसर्स को कि वो अपने किनारों से किनारा कश हो जाते हैं। जब इंसान किनारों से किनारा कश हो जाए तो फिर उसके किनारे खड़े नहीं रहा करते, वो पानी के साथ फिर बहता चला जाता है। और पानी के साथ जब आप बहते चले जाएंगे तो आप फिर कहीं किसी और समत में निकल जाएंगे। हो सकता है पानी आपको उछाल के बेयारो मददगार करके कहीं पे छोड़ दे। तो किनारों की तरह एक आप अपना पक्का काम रखें, पक्का काम जो आपको हर सूरत में करना आता हो। फिर कुछ वो स्किल्स लें जो पानी के बहाव के साथ चलती हैं। शॉर्ट कोर्सेज होते हैं, छोटी छोटी, आपको पता है यार ये जॉब्स आजकल बड़ी हार्ड हो रही, फौरी तौर पर उसकी स्किल के को बंदोबस्त कर लिए, उसके बारे में लर्न कर लिया। ये बजाय छोटे सी एक बात मैंने की है मुख्तसर वक्त में, लेकिन अगर आप इस पर गौर करेंगे ना नौजवान, तो पूरा अगला हफ्ता आप सोचते रहेंगे कि सर ने क्या कहा है। इस पे गौर करें, किनारों को मजबूत रखें। किनारों को मजबूत रखेंगे तो इंशाल्लाह फ्रीलांसिंग में आपकी कामयाबी जो है वो यकीनी है।
वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। मोहम्मद अब्दुल्ला हबीब, थैंक यू वेरी मच, जज़ाकल्लाह। वालेकुम अस्सलाम हाफिज समीउल्लाह साहब। हाफिज साहब कैसे हैं आप? बड़ी मोहब्बतें हैं अल्हम्दुलिल्लाह। आप सब लोगों को अल्लाह करीम खुश रखे, सदा मोहतरम रखे। मुझे आज मैंने एक मैसेज के अंदर भी आपको ये बताया, पॉजिटिविटी ये जो आपकी असबात की कैफियत है, यानी जब आप दूसरों को बिल्ड करने के चक्कर में निकलते हैं और जब आप इस राज को पा लेते हैं कि आपने दूसरों को कामयाब करना है, दूसरों की तामीर करनी है, जब आपके ये हाथ तामीर के कामों में मसरूफ हो जाएं और जब आपकी सोच असबात की राह पे चल पड़े, तो फिर आपकी जिंदगी में अजीब खुशियां आना शुरू हो जाती हैं, अजीब कामयाबी आपकी जिंदगी में दाखिल हो जाती है। आपके यही हाथ और यही वजूद जो दूसरों की खिदमत में थक जाता है, आप पुरसुकून नींद के मजे लूटते हैं। लेकिन अगर आपके यही हाथ तकरीब का शिकार हो जाए, इन्हीं हाथों से आप दूसरों को नाकाम करने की तदबीरें करें, या आपके दिमाग में दूसरों को नाकाम कर देने के ख्वाब पलते हों, वो जो जुल्मतों भरे तारीख ख्वाब हैं, अगर वो पलते हों आपके जहन में, तो यकीन माने मैंने देखा है रात को लोग बेसुकून होकर सोते हैं। मैंने देखा अपनी आंखों के साथ। तो इसलिए ये मोहब्बतें, ये सुकून, ये अमन, ये बांटते रहें, इल्म बांटते रहें एक दूसरे के साथ, अपने मजबूत किनारों को कायम रखें। दरिया जब उसके किनारे मजबूत होते हैं ना, ये बात याद रखिएगा। किनारों की जब मैं बात करता हूं, मैं इसको थोड़ा सा मजीद एक्सप्लेन कर देता हूं, शायद नौजवान इसको फलसफे को उस तरीके से ना समझ सकें। किनारे दरअसल इस बात का तयन करते हैं, डिटरमिन करते हैं कि पानी जो है वो एक हद के अंदर रहे। तो आप अपने पैरामीटर सेट कर लेते हैं दोनों तरफ, ये मेरी लिमिट है, ये लिमिट है दरिया की, और मैंने ये सेट कर ली है। अगर कभी आप लिमिट से बाहर निकल जाएं या किनारे आपका पानी का बहाव बर्दाश्त न कर सकें, आप ट्रेंड के बोझ तले दब जाएं, तो वो पानी सैलाबी रेले की शक्ल इख्तियार करेगा, और जब वो पानी सैलाबी रेले की शक्ल इख्तियार करेगा तो बस्तियों की बस्तियां तबाह कर देगा। कोई ऐसी स्किल या कोई ऐसा ट्रेंड हमेशा कायम नहीं रहता, इसलिए आप उसको सैलाब मत बनने दें, क्योंकि सैलाब बनेगा तो किनारों से उछल के बाहर आएगा और आपको तबाह कर देगा। अक्सर फ्रीलांसर इसी वजह से नाकाम हो जाते हैं, क्योंकि वो लालच का शिकार हो जाते हैं। उनकी जो लिमिट है, उनके जो किनारे हैं, उससे गाफिल होकर वो बहुत बड़े प्रोजेक्ट्स को हाथ डालने की कोशिश करते हैं, जबकि अभी उनकी वो मंजिल नहीं आई थी। उस्ताद मोहतरम वासिफ अली वासिफ फरमाते हैं कि दरिया मैदानों में फैलकर और पहाड़ों में सिमट कर गुजरता है। तो आप जिस कैफियत से गुजर रहे हैं, अपने किनारों का ख्याल रखें और उतने प्रोजेक्ट पकड़ें, उतने बहाव में छलांग मारें जितना आपको तैरना आता है। क्योंकि अगर आपको तैरना नहीं आता या आपके बाजुओं में अभी इतनी जान नहीं है, तो खूनखार लहरें आपको बहा के दूर ले जाएंगी। एक ऐसा प्रोजेक्ट आएगा जो आपकी प्रोफाइल को खराब कर देगा। स्टेप बाय स्टेप आगे बढ़ें, क्योंकि अगर पहाड़ों में दरिया का रास्ता तंग है तो मैदानों में फैल जाता है। तो वक्त आता है आहिस्ता आहिस्ता फ्रीलांसर जो है वो फैलते चले जाते हैं। लेकिन जब थोड़ी जगह पे हो, शोर ज्यादा होता है। नए फ्रीलांसर्स आपको पता है, दिन रात, हम भी जब शुरू में 2012 का मुझे याद आता है तो जिन बन के बैठ जाते थे 24 घंटे। ऐसे आंखें बंद होने लगती थी तो कोशिश करते थे कि आंखों को ऐसे करके रखें कि भाई बंद नहीं होना। तो फिर आहिस्ता आहिस्ता जब आप मैदानी इलाके में जाते हैं तो एक ठहराव आ जाता है, एक सुकून की कैफियत आ जाती है। तो ये आज का एक मैसेज था जनरल, और आप लोगों के कोई क्वेश्चन है तो आप कर सकते हैं। अनम, वेरी गुड क्वेश्चन। पैरामीटर्स क्या होते हैं, मैं आपको एक बड़े सादा अंदाज में समझाने की कोशिश करूंगा। अनम का बहुत अच्छा क्वेश्चन है, गौर से इसका मतलब सुनते हैं मेरे स्पार्टन्स। जब हम छोटे बच्चे होते हैं ना, या बूढ़े हो जाते हैं, दोनों कैफियत में हमारे मुंह के दांत इतने मजबूत नहीं होते, बचपन में तो होते नहीं और बुढ़ापे में रहते नहीं, कि हम किसी सख्त चीज को चबा सकें। लिहाजा अगर हम मुंह में दांत ना होने की सूरत में किसी सख्त चीज को चक लगाएंगे तो हमारे जो जबड़े होंगे ना, वो जख्मी हो जाएंगे। तो जिंदगी में पैरामीटर्स ये होते हैं जो आपको कायम रखते हैं कि आप अपनी हदूद के मुताबिक, अपनी सलाहियत के मुताबिक, अपनी इस्तेदाद के मुताबिक वजन उठाएं, जितना वजन आप उठा सकते हैं, फिर आप कायम रहते हैं। यानी जब भी आप अफरातो तफरीद का शिकार होंगे, अगर आपको 2 आंखें अल्लाह ने दी हैं तो आप इन 2 आंखों से रास्ता देखेंगे। अगर एक आंख है तो एक आंख से रास्ता देखेंगे।
और अगर आपके पास एक भी आंख नहीं तो अल्लाह ने उसमें भी कोई ना कोई हिकमत रखी होगी, तो फिर आप अपने उस विजन के साथ आगे बढ़ेंगे। पैरामीटर्स हमारे पास मौजूद होते हैं, हमने तय करना होता है कि मैं किस चीज पे बेस्ट हूं, कितना काम करके मैं खुश रह सकता हूं, और कितना काम करके मैं जिन बन जाता हूं, कितना काम करके मेरे अंदर तकरीब आ सकती है। यानी यूं समझ लीजिए, मैंने एक मिसाल भी दी थी बहुत पहले, एक वीडियो मैंने बनाई थी शुरू शुरू में फ्रीलांसिंग के हवाले से। मैं एक फिशरमैन हूं, मछेरा हूं, और मैंने अपने पैरामीटर सेट नहीं किए, लूज कर दिया अपने आप को लालच में, और मैंने 50-60 कुंडियां जो हैं वो दरिया में लगा दी हैं। अब वो एकदम अगर हिलना शुरू हो जाएंगी तो मैं उनको किस किस को निकालूंगा, किस किस को निकालूंगा? एक या दो को निकालूंगा, बाकियों को खाम खा मैंने अजियत दी, और वो जाते हुए मुझे गालियां दे के जाएंगी वो मछलियां कि जब निकालना नहीं था, जब निकालना नहीं था तो कुंडी क्यों लगाई थी। तो मैं उनको क्या जवाब दूंगा? वो फिर क्या कहेंगे? 1 स्टार फीडबैक कि भाई ये निकालता भी नहीं और कुंडी भी लगा देता है, निकालता भी नहीं बाहर, हमें अजियत देता है। तो इसलिए मेरा यहाँ पे फलसफा ये है, पैरामीटर्स में ये सेट करता हूँ, अपने किनारों पे जम के खड़े रहें। क्योंकि अगर आप डामाडोल हो जाएंगे और आप देखेंगे कि ये पानी का एक रेला आया, ये बड़ा जबरदस्त है, आप किनारों से गाफिल हो जाएंगे। किनारों पे बैठें, उतनी कुंडियां डालें जितनी आप निकाल सकते हैं, 1 प्रोजेक्ट, 2 प्रोजेक्ट, 3 प्रोजेक्ट, और उतनी ही बड़ी मछली का शिकार करें जितनी आपके पट्ठों के अंदर, आपकी बाजुओं में उस वक्त जान है। क्योंकि अगर मुंह में दांत ना हो और सख्त चीज को चबाने की कोशिश करेंगे, मुंह जख्मी हो जाएगा। तो सबसे बुनियादी पैरामीटर्स ये होता है कि जब आप जिस पोजीशन में हैं, जिस्म की हालत के लिए, रूह की हालत के लिए, या हुनर की हालत के लिए, जिस पोजीशन पे आप मौजूद हैं उसी के मुताबिक कट योर कोट अकॉर्डिंग टू योर क्लॉथ। जो आप वजन नहीं उठा सकते उसके लिए वेट लिफ्टर मत बने, चुक निकल जाएगी, हड्डी जो है वो टूट जाएगी, कोई ना कोई हो सकता है आपके मोरे शोरे हिल जाएं। उतना वजन उठाएं जितना आप उठा सकते हैं, क्योंकि दरिया अगर अपने बोझ से ज्यादा पानी को दावत दे लेगा ना तो पानी सैलाबी रेला बन जाएगा। समझ आ गया ना? तो पैरामीटर्स जो होते हैं वो हमने सेट करने हैं। आपको याद है वर्डप्रेस में आप में कुछ देख भी रहे हैं, कुछ आगे भी देखेंगे, वहां पे आपने अगर पुराने जो डेवलपर है उन्होंने देखा होगा, कोड के आखिर में लिखा होता है ,10 फिर ,3। तो ये जो 1-10 होता है ये प्रायोरिटी होती है, उससे आगे 3 होता है कि ये कितने आर्गुमेंट्स ले सकता है, ये लफ्ज साथ मेंशन किए जाते हैं। और जहां पे 3 आर्गुमेंट्स पास हो सकते हो ना, क्योंकि 3 आर्गुमेंट्स जाएंगे तो 3 पैरामीटर उसको मिलेंगे, तो वहां पे अगर आप 4 ठोंसने की कोशिश करेंगे तो एरर आ जाएगा। तो जितनी आपकी सकत है, सलाहियत है, उसके मुताबिक चलेंगे तो फिर काम सही चलेगा। और फिर मैं आपको ये भी बताऊं, प्रोग्रेस ग्रेजुअल काम होता है, वक्त के साथ साथ आप आगे बढ़ेंगे। फ्रीलांसिंग, हर फ्रीलांसर की स्टोरी मैं जब देखता हूं तो इसी रास्ते से गुजरी है, क्योंकि नेचर ऐसी गुजर रही है। स्टेप बाय स्टेप, स्लो एंड स्टेडी विंस द रेस। आहिस्ता आहिस्ता आगे बढ़े। शुरू में दिल मेरा भी बड़ा करता था बड़े बड़े प्रोजेक्ट, लेकिन बड़े प्रोजेक्ट पकड़ के हाथ जख्मी हो जाते हैं। फर्ज कर लें आपकी कुंडी, आपका धागा कच्चा है, मछली आपकी तगड़ी है, तो वो एक झटका लगाएगी। अगर आपकी डोर मजबूत हुई तो आपके हाथ जख्मी, या आपकी डोर कट जाएगी, कुंडी भी गई। और अगर आपकी डोर भी मजबूत है, कुंडी भी मजबूत है, और आपने ताकत भी आगे से लगानी है, कोशिश भी आप करेंगे, तो फिर आप उसको निकाल भी सकते हैं। चले निकाल भी लिया औखा सौखा होके, आप उसको खाने की पोजीशन में नहीं रहेंगे, क्योंकि उसको निकालते निकालते आप थक चुके। लिहाजा मेहनत आप करेंगे, और अगर फर्ज कर लें थोड़ी बहुत खा भी ली तो बाकी खराब हो जाएगी। तो वक्त के साथ चलें, वक्त के साथ साथ जितनी भूख लगे उतना हुनर आए, उतनी मेहनत आप करेंगे, पैरामीटर सारे सेट हो जाएंगे इंशाल्लाह ताला। मुस्तनसिर नोमान और सिद्रा सिद्ध, ये अच्छा, ये शुरू में बड़े अच्छे क्वेश्चन आप लोग करते हैं। चूंकि कंपटीशन बहुत टफ हो गया हुआ है, जब हमने शुरू किया था तो उस वक्त इतना कंपटीशन नहीं था, लेकिन मैं इस चीज को भी नहीं मानता, क्योंकि जब हमने शुरू किया था तो उस वक्त हमसे सीनियर कुछ थे, वो कहते हैं यार हमारे उस दौर में बड़ी आसानी थी 2009 में, अब 2012 में टफ कंपटीशन है। मैंने 2012 में जब ये इस तरीके से हम स्टार्ट किया ऑफिशियल, तो मुझे भी यही कहा गया था। तो मैं इसलिए आप लोगों को हौसला देता हूं, ये आपका टाइम जोन है जिसमें आपने स्टार्ट लिया है 2018 में या 2019 में, दिस इज योर टाइम लाइन, ये आपका टाइम जोन है। आज जो बच्चा पैदा हुआ है वो आज के दौर का बच्चा है, उसने आज के दौर में अपना रिस्क लेना है। हाँ, अगर इसके कुछ क्राइटेरिया होता है, वो क्राइटेरिया ये है कि आप जिस साइट पे जा रहे हैं
وہاں پہ آپ کس قدر مستقل مزاجی سے انتظار کرتے ہیں. جاتے ساتھ بہت لکی بندے ہوتے ہیں، کوئی ایک آدھ جن کو مل جاتی ہے، جاتے ساتھ جاب نہیں ملتی. میں نے آپ کو اپنی کہانی سنائی تھی، پہلے 2-3 مہینے خوب خجل خوار ہونا پڑتا ہے، پھر جا کے ملتی ہے. ملتی ضرور ہے اگر آپ ڈٹ کے کھڑے رہیں، کنارے مضبوطی کے ساتھ جمے رہیں، کنارے مضبوطی کے ساتھ جمے رہیں، تو پھر نظام چل پڑتا ہے انشاءاللہ تعالی. چونکہ یہ بات یاد رکھیے، آپ کو ایک ٹیکنیکل پوائنٹ بتا رہا ہوں. جب دکان نئی نئی ڈالی جاتی ہے نا، نئی نئی دکان، تو کسٹمرز کا ٹرسٹ ابھی بلڈ نہیں ہوتا، تو بس پھر ہم مکھیاں اڑاتے رہتے ہیں کاؤنٹر پہ بیٹھ کے. لیکن اگر دکاندار سنجیدہ ہو تو آتے جاتے راہگیر جو ہے وہ ورڈ آف ماؤتھ یعنی مارکیٹنگ کریں گے، اور وہ کہیں گے کہ نہیں یار بندہ قائم ہے اور صفائی بھی کرتا ہے، میں نے دیکھا ہے اس کو روز کاؤنٹر پہ بیٹھا ہوتا ہے، چلو کسی دن جا کے پوچھیں تو صحیح بھائی صاحب آپ کے پاس کیا کیا ہے. تو ٹائم کمز، آپ کو آبزرو کیا جا رہا ہوتا ہے. اگر کوئی بھی نہ کرے تو نیچر، ڈیوائن سسٹم آپ کو آبزرو کرتا رہتا ہے. یہ بات میں آپ کو اپنے ویژن کے ساتھ بتا رہا ہوں. میرا یہ فلسفہ نہیں ہے کہ شاید ہم دنیا میں رزق کا اس طریقے سے بندوبست کرتے ہیں. ایک اور بھی ہے، ایک اور بھی ہے، ریئل اللہ. یہ میرا بڑا ویژن ہے، میں بڑا کلیئر ہوں. اصل مینجمنٹ وہاں سے ہوتی ہے. قرآن میں اگر آپ دیکھیں نا ایک آیت، لیس للانسان الا ما سعی، a man can have nothing what he strives for. آپ جو صحیح کریں گے، جو کوشش کریں گے، وہ دیکھ رہا ہے، نظام وہ دیکھ رہا ہے، اس نے مینجمنٹ کرنی اور وہ بندوبست کرتا ہے. وہ کہتا ہے میں مسبب الاسباب ہوں. یہ میں آپ کو آپ بیتی سنا رہا ہوں، یہ کوئی وہ اس طرح کی بات نہیں مذہبی جس طریقے سے نارمل لوگ کرتے ہیں. یہ میں آپ بیتی آپ کو بتا رہا ہوں بڑے سائنٹیفک انداز میں. ہر مذہب کے اندر، ہر مذہب میں یہ سپورٹ ہے ڈیوائن سسٹم کی. اسباب پیدا ہو جاتے ہیں محنت کرنے والوں کے لیے، جو ڈٹ کے کھڑا ہو. مستقل مزاجی ہمیشہ خوشگوار نتائج مرتب کیا کرتی ہے، اور غیر مستقل مزاجی ہمیشہ ناخوشگوار نتائج مرتب کرتی ہے. یہ میں نے زندگی میں دیکھ، تھوڑا فاقہ کش ہو جائیں، شروع میں تھوڑا برداشت کرنا پڑتا ہے. ان اللہ مع الصابرین. وقت آتا ہے، بہت اچھا وقت آتا ہے، اور ضرور آتا ہے. یہ میرے بات یاد رکھیے. میرے جیسے نالائق بندے پہ بھی آیا تھا، جو لٹریچر کا اسٹوڈنٹ، نالائق ان سینس کہ مجھے تو پتہ ہی نہیں تھا ان چیزوں کا. بھائی یہ ابھی کل کی بات ہے، مجھے نہیں تھا پتا ان چیزوں کا، لیکن ضد کرنی پڑتی ہے اپنے آپ کے ساتھ. آپ اگر شکوہ کرنے والے شاکی ہو جائیں گے، پرابلم چائلڈ آپ بن جائیں گے، آپ دوسروں کو بس کہیں گے کہ ایسا نہیں ہوتا، تو کبوتر کی طرح ہم آنکھیں بند کرتے ہیں. بلی تو اپنی جگہ پہ قائم باش. تو اس لیے کام کرنا بہت آسان ہے. اسکل آپ کو آنا چاہیے. نمبر 1، آپ لگے رہیں کلائنٹس کے ساتھ. نمبر 3، یہ بہت اچھی عادت ہے، میں سینئرز کو بھی کہتا ہوں، ایک دوسرے کے ساتھ تعاون کریں. شروع میں تھوڑا سا، چونکہ دنیا داری کا نظام ہے، فیڈ بیک ریویوز آگے پیچھے کرنے پڑتے ہیں، کرتا ہے انسان. ہمارے دور میں تو خیر یہ بھی سہولت نہیں تھی، سارا کچھ خود ہی کرنا پڑا. لیکن یاد رکھیں کہ آپ شارٹ کٹ سے آگے نہیں بڑھ سکتے. فری لانسنگ میں شارٹ کٹ کے لیے کوئی سکسیس نہیں، بڑی پی نکالنی پڑتی ہے. اور فری لانسنگ کے لیے میں آپ کو ایک بڑی ذمہ داری کے ساتھ یہ بتا رہا ہوں، اس کو لکھ رکھیں اپنے پاس ڈائری میں، یا آپ دیکھیں گے جو ابھی جونیئر فری لانسرز ہیں، جو انسان زندگی میں جس قدر غیر ذمہ دار ہوگا یا شارٹ کٹ تلاش کرے گا، وہ فری لانسنگ میں اسی قدر ناکام ہوگا. بالکل یہ فری لانسنگ کا جو کریئر ہے یہ آپ کے ساتھ جڑا ہوا ہے. فری لانسنگ کوئی شارٹ کٹ نہیں ہے. آپ کو غلط بتاتے ہیں اگر کوئی یہ آپ کو بتاتے ہیں کہ آپ دنوں میں امیر ہو جائیں گے. اس میں بڑا زبردست ٹھہراؤ آتا ہے، بہت زبردست ساؤنڈ انکم ہے. صرف شروع میں آپ کو اپنی شخصیت کو تبدیل کرنا پڑتا ہے، ذمہ داری کے ساتھ. پرائرٹی، اولین ترجیح آپ کو دینا پڑتی ہے. آپ اپنے موبائل کے ساتھ، کمپیوٹر کے ساتھ، اسکل کے ساتھ ان ٹچ ہو جائیں. یہ وہ بندہ آپ کو کہہ رہا ہے جس نے مار کھائی ہوئی ہے 7-8 سال میں. کوئی پڑھی لکھی وہ کتابوں کی باتیں نہیں کر رہا. میں آپ جب کر رہا ہوں تو میں اس وقت ٹاپ ریٹڈ فری لانسر ہوں، ایک ٹیم کو بھی مینج کر رہا ہوں. مجھے پتہ ہے ہاؤ تھنگس موو اینڈ بیہیو. تو آپ داؤ نہیں لگا سکتے. شروع میں تھوڑا سا مایوس ہوتا ہے انسان، کوئی شک نہیں، انسان ہوتا ہے کہ میں اتنی محنت کر رہا ہوں اور محنت کا نتیجہ نہیں مل رہا. لیکن آہستہ آہستہ آپ خود حیران ہو جاتے ہیں کہ وقت کسی جادوئی چھڑی کے ساتھ تبدیل ہونا شروع ہو جاتا ہے. اچانک کہیں سے رزق آتا ہے. اچانک جس قدر آپ اپنی زندگی میں مخلص ہوتے جائیں گے، جس قدر آپ کا دل صاف اور شفاف ہوتا جائے گا، جس قدر آپ کی نیت معطر ہوتی جائے گی، اسی قدر آپ کی روزی میں برکت ہونا شروع ہو جائے گی. یہ میں ہمیشہ، جو لوگ اس وقت نہیں مانتے تھے، بعد میں آ کے انہوں نے مجھے کہا کہ سر آپ ٹھیک کہتے ہیں.
کوئی اور بھی ہے جو مینج کر رہا ہے ساری چیزوں کو. تو ہم داؤ کے ساتھ آگے بڑھنا چاہتے ہیں، داؤ کے ساتھ نہیں. داؤ کے ساتھ آگے بڑھیں گے ٹھڈا لگ جائے گا. وہ ایک پنجابی میں ہم نے لطیفہ سنا تھا بچپن میں کہ سر جی میں پجتا پجتا آ رہا تھا، اچانک آگے سے وٹا آ گیا تو مجھے ٹھڈا لگا، سر جی میرا لو نکل رہا ہے. تو یہ جب نئی نئی اردو اس نے سیکھی نا بولنی، تو پھر اس طرح اس نے اسٹیٹمنٹ پاس کی. یہ بھی اسٹیٹمنٹ تھی. تو اس لیے ہیسٹ میکس ویسٹ، سلو اینڈ اسٹڈی ونس دا ریس. اپنے مزاج کے مطابق، اپنی صلاحیتوں کے مطابق آگے بڑھیں. وعلیکم السلام ورحمۃ اللہ علی حسن. سب کو وعلیکم السلام، سب کو وعلیکم السلام. عمیر علی بیسٹ وشز میری جان، زندہ باد. وعلیکم السلام احسن خان. جی احسن کیا کوشچن ہے؟ ہاؤ ٹو اسٹارٹ فری لانسنگ اینڈ ہاؤ ٹو کنونس اے کلائنٹ. اسی پہ میں بات کر رہا ہوں. پوری پلے لسٹ میں نے بنائی ہوئی ہے یوٹیوب چینل فری لانس پاکستان پہ، آپ جائیں. کنونس آپ کیسے کرتے ہیں کلائنٹ کو؟ میں آپ کے سامنے بیٹھا ہوا ہوں، یہ میں آپ کے سامنے بیٹھا ہوا ہوں، میں آپ کو کوئی بات کر رہا ہوں، آپ کے دل میں اتر رہی ہے یا نہیں اتر رہی؟ کیونکہ یہ جو بات میں کر رہا ہوں آپ کے دل کو یہ اس لیے چھو رہی ہے کہ میں اپنے دل سے کر رہا ہوں، میں اس سے گزرا ہوں، میرا تجربہ ہے، مجھے پتا ہے یہ چیز میں جب بتاؤں گا تو آپ کنیکٹ ہو جائیں گے اس کے ساتھ. سیم تھنگ ہیپنز ود فری لانسر اینڈ کلائنٹ. آپ کلائنٹ کو اس وقت ہک کرتے ہیں جب آپ کلائنٹ کی ضرورت کو سمجھ جاتے ہیں. آپ نے کلائنٹ کے دیے ہوئے پروجیکٹ کی ڈیٹیل یا ڈسکرپشن پڑھی نہیں کہ وہ کیا مانگ رہا ہے آپ سے میری جان، تو پھر آپ کنیکٹ نہیں ہوں گے. یہ شارٹ کٹ میں آپ کو بتا رہا ہوں، یہ سیکرٹ ہے کس کا. اور اپ ورک کے بلاگ کے اندر اس کی بڑی پوسٹیں ہیں. مجھے تو انہوں نے ایک گفٹ بھی بھیجا تھا، چونکہ میرا وہاں پہ میں نے کیا تھا کامنٹ، تو وہ کامنٹ آف دا منتھ جو ہے وہ قرار پایا تھا. اس وقت وہ ڈیسک تھا، وہ ابھی بھی اسٹیکر میرے پاس پڑا ہوا ہے. یعنی آپ کلائنٹ کے ساتھ جب بات کرتے ہیں نا، کلائنٹ کو غیر نہیں ہے، وہ آیا ہی اس لیے ہے کہ وہ آپ کو آپ کے رزق کا ایک بہانہ بن جائے، وسیلہ بن جائے. اب اس کو جب کنونس کرنا ہے نا، پہلی سٹیج، ابھی آپ اس کو نہیں جانتے، وہ آپ کو نہیں جانتا، وہ آپ کے لیے کلائنٹ ہے، آپ اس کے لیے ایک فری لانسر ہیں. اس کی ایک ضرورت ہے، اس ضرورت کو آپ نے پورا کرنا ہے. اور اگر آپ اس کی ضرورت کو سمجھ گئے تو یہ آپ کا پہلا کنونسنگ پوائنٹ ہوگا. اس کو لکھ لیں ڈائری کے اوپر. اگر آپ اس کی ضرورت کو سمجھے بغیر بولنا شروع کر دیں گے، میں آپ کو ایک اسلامک پرسپیکٹو میں بتا دیتا ہوں. نبی پاک علیہ السلام نے اصحاب صفہ کو جو ٹریننگ دی تھی، ڈیلیگیشنز بھیجے جاتے تھے مختلف ملکوں میں، ان کو پہلا سبق یہ دیا تھا کہ جب کسی انسان سے تبلیغ کرنی ہے، اس کو کمیونیکیٹ کرنا ہے، تو پہلے اس کا مزاج سمجھ لینا کہ وہ اس وقت کس کیفیت میں ہے. پھر جب کوئی بات کرو گے نا، پھر وہ بات پوری ہو جائے گی، وہ کمیونیکیٹ ہو جائے گی. یہ جو بلغ کا لفظ ہے عربی میں، ابلاغ جس کو بولتے ہیں، ابلاغ کہتے ہی اس چیز کو ہے جب کوئی بات میں کروں اور وہ بات آپ تک پہنچ جائے. کیونکہ اگر وہ پہنچے گی نہیں، میرے منہ سے نکل گئی اور آپ کے کانوں نے ریسیو ہی نہیں کی، وہ ہوا میں ہی کہیں تحلیل ہو جائے گی. تو آپ کی بات جب کلائنٹ تک پہنچ جائے گی تو اس کا مطلب ابلاغ ہو گیا، کمیونیکیشن ہوگی. اور اگر کمیونیکیشن ہو گئی تو کنونسنگ کی راہ کھل جاتی ہے. آپ پہلے پروجیکٹ کو غور سے دیکھیں، پرپوزل ہے کیا. اپنے بارے میں سوال کریں کہ آپ اس کو کر سکتے ہیں یا نہیں. کلائنٹ کو آپ دھوکہ نہیں دے سکتے، وہ بھی مار کھا کے آیا ہوا ہے. کوئی ایک آدھ نیا کلائنٹ ہوتا ہے پھنس جاتا ہے، ادروائز کلائنٹ بہت سمجھدار ہے، وہ دیکھے گا کہ یہ بندہ کہاں سے بول رہا ہے. تو آپ ہمیشہ کوشش کریں آنےسٹ اور ٹرو انالیسس کے ساتھ اپلائی کریں. مجھے اس کا بڑا فائدہ ہوا ہے. لمبے چوڑے بلند و باغ دعوے نہ کریں. آپ اپنی لمٹ میں کہ یہ میرا دریا کا کنارہ ہے، اس دریا میں چھوٹی سی کشتی افورڈ کر سکتا ہوں، بحری جہاز افورڈ نہیں کر سکتا. تو برائے مہربانی اگر آپ یہ کہیں گے نا کہ سر جی لے آؤ بحری جہاز ہے تھے، وہ کہے گا بھائی اتنا بڑا جہاز کا وہ کیا کہتے ہیں اس کی پھیلاؤ نہیں ہے جتنا بڑا میرے جہاز کا پیندہ ہے. تو تم تو میرے جہاز کے پیندے کو کناروں کے ساتھ ٹکرا کے مار دو گے. تو اس لیے چھوٹی چھوٹی کشتیاں پکڑیں، وہ جلدی کنونس ہو جائیں گی. ان کو کہیں جی ادھر سے آ کے گزرے، ہمارے پانیوں میں آپ کے لیے شفقت ہے، پیار ہے، محبت ہے، سکون ہے، ہم آپ کو پار لگا دیں گے انشاءاللہ. اور لگ بھی جاتے ہیں. تو یہ میں آپ کو دیسی انداز میں وہ ٹوٹ کے بتا رہا ہوں، کیونکہ اگر میں پڑھا لکھا ہوتا تو میں پڑھی لکھی باتیں کرتا آپ کے ساتھ. احسن خان آئی ہوپ کہ آپ کو جواب مل گیا ہوگا. وعلیکم السلام عبد القدیر. عثمان اسلم، یہ جو شکوہ ہے نا کہ بہت کم لوگ کم پیسوں میں بھی کام کرتے ہیں، میں آپ کو اس کی بھی ایک ریزن بتاؤں. میں اس کو پازیٹیو لیتا ہوں. پازیٹیو اس لیے لیتا ہوں کہ آپ
मार्केट को अपनी जगह पे खड़ा नहीं कर सकते। मार्केट का यही तो मैं आपको बताता हूं कि ट्रेंड बदलता रहता है, आपने अपने किनारों को मजबूत रखना है। जब आप ये देखें जब आप ये देखें कि भाई अब मार्केट में ऐसे नौजवान आना शुरू हो गए हैं। जब हमने काम शुरू किया ना 2012, तो मैं आपको बताऊं 2013 में ऐसे लोग मार्केट में आ गए थे जो $5 में पूरी वर्डप्रेस की वेबसाइट बना देते थे, $5 में। और उस वक्त इसका जो कम से कम रेट था वो $200 से $300 होता था, सिर्फ वर्डप्रेस का थीम बना बनाया इंस्टॉल करना, कस्टमाइज करना। $200-300 $500 आराम से मिल जाते थे पर प्रोजेक्ट। फिर आहिस्ता आहिस्ता $5 $10 की भी कहानी आई। तो मेरे साथ एक जो दोस्त थे वो भी इसी तरह शिकवा करते थे। मैं उनको कहता था यार शिकवा ना करो, उनकी जगह पे जाके सोचो। वो नए फ्रीलांसर हैं, वो अभी उठे हैं, उनको मौका नहीं मिल रहा, उनको आप रास्ता नहीं दे रहे। जब रास्ता नहीं मिलता ना तो वो फिर अपने आप को, अपने रेट्स को कम करेंगे। तो इसलिए इसमें सबसे बेहतर सूरत हाल ये थी, मैंने एक उसमें वीडियो लगाई थी, टीम्स बनाकर काम करें। सीनियर्स अगर शिकवा करने के मोड में रहेंगे तो मैं आपको बता रहा हूं तनहा रह जाएंगे, क्योंकि मार्केट में क्लाइंट को वही चाहिए जिसका रेट सस्ता होगा। मार्केट में क्लाइंट भी बदलता चला जाता है जब वो देखता है कि हाँ जी नीचे से आ रहे हैं। तो इसलिए शिकवा मत करें, जूनियर्स को अपने साथ मिला लें, जूनियर्स को अपने साथ मिला लें कि ठीक है यार ये 10-15 लोग मेरे साथ मिलकर काम करो, आओ मैं आपको प्रोजेक्ट्स लेके देता हूं। और एक टीम की सूरत में जब आप काम करेंगे ना तो इसका मतलब यह है कि आपका नुकसान नहीं हो रहा। छोटे वैल्यू पे भी आप बिड करवाएंगे, बड़ी वैल्यू पे भी आपकी बिड होगी, तो कहीं पे भी नुकसान नहीं हो रहा। यानी यहां से गुजरे या वहां से गुजरे। इंडिया और बांग्लादेश में मोस्टली ऐसे ही करते हैं फ्रीलांसर्स ग्रुप्स की सूरत में, मैं बड़े अच्छे तरीके से जानता हूं। मेरी चूंकि कम्युनिकेशन होती रहती है इस हवाले से मुख्तलिफ फोरम्स में, वो उनका काम करने का तरीका ये है। यहां पे हमें भी कोशिश करनी है थोड़ा सा यूनिटी के साथ, यूनिटी के साथ टीम्स की सूरत में काम करें, क्योंकि जब आप टीम्स की सूरत में काम करेंगे फिर ये शिकवे खत्म हो जाएंगे। ये आप नहीं रोक सकते। ये नौजवान जिसने सवाल किया उस्मान, ये बेटे आप नहीं रोक सकते, इट विल हैपन। आपके बाद जब आपने शुरू किया था ना तो आपका भी दिल करता था किसी तरीके से फीडबैक मिले, और चूंकि एक क्लाइंट नया जब आता है उसका और मिजाज है, फ्रीलांसर जब नया नया शुरू करता है ना तो उसका और मिजाज होता है। वो कहता है यार किसी तरीके से मुझे फीडबैक मिले, किसी तरीके से मैं मुफ्त काम करने को तैयार हूं, एक दफा मुझे करियर स्टार्ट मिल जाए। और ये सिर्फ यहां पे नहीं, ये जिंदगी में होता है मेरी जान। आप ऑफिस में जाते हैं, इंटर्नशिप आपको क्या लगता है वो क्या चीज है? इंटर्नशिप बड़े सीनियर्स का नुकसान कर रही होती है, लेकिन इंटर्नशिप ऑफर की जाती है, इदारे कहते हैं जी आ जाए 3 महीने की इंटर्नशिप फ्री। क्यों जाते हैं नौजवान? क्योंकि उनको करियर का आगाज करना है, उनके सीवी में तजुर्बा लिखा जाएगा। वो बेचारे रोटी भी अपने पल्ले से खाते हैं, चाय अपने पल्ले से पीते हैं, लेकिन वहां पे वो दिन रात मेहनत करते हैं, इंटर्नशिप करते हैं। सेम फ्रीलांसिंग में फलसफा है। आपको हम जब मैं प्राइवेट कॉलेज में लेक्चरर था तो नए जो असातिज़ा आते थे वो 2-2 हजार पे तैयार हो जाते थे कि जी हमको लेक्चर दें, हम बेरोजगारी से मर रहे हैं। तो वो जो पुराने असातिज़ा होते थे जो बेचारे 4-5 सालों में जिनकी इंक्रीमेंट्स लगी होती थी, वो इदारों के लिए अब बोझ बनना शुरू हो जाते हैं। तो जो सस्ते नीचे से आ रहे होते हैं 2,000-3,000 वाले, उनको जॉब मिल जाती है। ये लाइफ है, इस जिंदगी में ऐसा ही होता है। तो इसलिए मैं कहता हूं फ्लेक्सिबल रखें, किनारे मजबूत रहें, लेकिन पानी के साथ आप पानी को मत रोकें। आप पानी को रोकेंगे ये दरिया नहीं रहेगा, ये जोहड़ बन जाएगा। पानी चलने दें, जो आता है आने दें। कभी पानी गर्म होगा, कभी पानी सर्द होगा, कभी खुशबू वाला होगा, कभी कहीं पीछे से कोई गंदबला भी आ जाएगा, नो प्रॉब्लम, रवानी रहनी चाहिए। किनारे आप मत छोड़ें, यानी आपके पास अल्टरनेटिव होने चाहिए मुख्तलिफ। ये बातें लिख ले डायरी पे, मैं बता रहा हूं, अल्टरनेटिव होने चाहिए मुतबादल आपके पास चीजें। लाइट चली जाती है तो जनरेटर चलेगा, जनरेटर भी चला जाता है तो आपके पास लालटेन होनी चाहिए, कोई कैंडल्स होनी चाहिए। क्या करेंगे अगर आपके पास कुछ भी नहीं? स्टपनी होनी चाहिए, कोई ना कोई आपके पास अल्टरनेटिव होना चाहिए। यानी सिर्फ अगर आप फ्रीलांसिंग के ऊपर इक्तफा करेंगे नुकसान हो जाएगा, क्योंकि जो अभी स्टार्ट कर रहे हैं वो नुकसान नहीं कर रहे मार्केट का, वो अपना फायदा कर रहे हैं। और अपना फायदा किसको अच्छा नहीं लगता? मैं अगर आज स्टार्ट करूंगा तो मैं भी इसी तरीके से ऊपर आने की कोशिश करूंगा। चूंकि आप फर्ज कर लें, एक आपको मैं हाइपोथेसिस बनाते हैं हम, मफरूजा एक अभी स्टार्ट कर रहा है 2019 में फ्रीलांसर, वो 6 महीने बैठा रहेगा, $300 की जॉब वो उसको कोई भी नहीं देगा। वो फिर उठेगा, वो कहेगा कि सर मुझे फीडबैक चाहिए प्लीज, मैं मुफ्त आपको बना देता हूं। क्लाइंट कहेगा यार बच्चा पैशनेट है, चले इसको काम देते हैं। जब काम शुरू होगा
तो क्लाइंट को पता है इस फ्री में इसने बड़ा अच्छा काम किया है, टैलेंटेड है। क्लाइंट उसको कहता है चलो जी $5-10 मैं भी आपको दूंगा, अभी मैं आपको $20 दूंगा, अभी मैं आपको चलो $100, आहिस्ता आहिस्ता प्रमोट। तो उस फ्रीलांसर का आहिस्ता आहिस्ता करियर डेवलप होना शुरू हो जाता है। अब उस दौरान वो जो सीनियर्स बैठे हुए थे वो अपनी जगह पे चूंकि डट के खड़े हैं, उन्होंने किनारे तो अपने मजबूती के साथ पकड़े हुए हैं, लेकिन पानी को भी उन्होंने रोक लिया। नहीं, डायनेमिक हो जाए थोड़ा सा। कुछ जॉब्स आप भी अप्लाई कर दिया करें ऐसे जो कम लेवल पे हो। ये मैं आपको बता रहा हूं, ये एक बड़ा नफसियाती प्रॉब्लम है फ्रीलांसर्स का। मैं चूंकि इससे गुजरा हुआ हूं, मुझे पता है। मैं इस पे बनाऊंगा एक बड़ी जबरदस्त वीडियो बाकायदा, लेकिन आज मैं आपको बता देता हूं थोड़ा सा उसका। जो जो हम आगे बढ़ते हैं ना, तो हमारे रेट भी चूंकि हाई हो जाते हैं, एक्सपेक्टेशन ज्यादा हो जाती हैं, डिमांड्स हाई हो जाती हैं, हमें तौहीन महसूस होती है कि हम छोटी जॉब्स क्यों करें। और ये वो मुकाम होता है जहां पे अलर्ट हो जाना चाहिए फ्रीलांसर को। इसके बाद उसका कोलैप्स होगा, इसके बाद वो डिक्लाइन कर जाएगा। कभी अपनी प्रोफाइल को स्टेटक मत करें, डायनामिक रखें उसको, उसको वेरी करते रहें। मार्केट में देखें कि अगर कम पैसे पे जॉब्स का ट्रेंड चल रहा है थोड़ा सा, और ये जो जॉब आई है इस पे बेलमूम इस इतने पे अप्लाई हो जाएगा, उतने पे नीचे आ जाएं, फिर आप जिंदा रहेंगे, फिर आप फ्रेश रहेंगे, तरोताजा रहेंगे। ये मैं आपको बड़ी अमली तजर्बे की बात बता रहा हूं। मैं अगर चाहूं तो मैं आपको फिक्शन में मुब्तला कर दूं, ख्वाब दिखा दूं, लेकिन नहीं, ख्वाब और है, हकीकत और है। ख्वाब जरूर देखें, लेकिन सामना हमने हकीकत का ही करना है। ठीक है उस्मान खान, जूनियर्स की सपोर्ट करें, उन्होंने अपने हिस्से की जिंदगी जीनी है भाई। या हय्यु या कय्यूम। मोहम्मद अब्दुल्ला हबीब कह रहे सर आप अखीर हैं। अखीर क्या भाई? अच्छा वो वाली अखीर जिसको पंजाबी कहते हैं सर तुसी बड़ी शैव। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। आदिल जी, आदिल ने नाम ऐसा रखा हुआ है कि वैसे मुंह से जी निकल जाता है, आदिल जी। ओके अजीम सरफराज, थैंक यू वेरी मच। सब दोस्तों को, सुनने वालों को, स्पार्टन्स को अस्सलाम वालेकुम। राना अदनान तारिक, थैंक यू वेरी मच। बिलाल बाबर, अच्छा बिलाल बाबर, वालेकुम अस्सलाम। मतीउर रहमान, हयातुर रहमान अंसारी, मेरा दिल करे तो मैं तो यकीन माने अंग्रेजी तो मेरी ब्रेड एंड बटर रही 7-8 साल। मैं तो अंग्रेजी के मैंने बड़े नोट छापे हैं यहाँ इस्लामाबाद में। उस वक्त पुराने वक्तों में 50-50, 60-60 हजार का चेक बनता था सिर्फ अंग्रेजी पढ़ाने का। तो अंग्रेजी तो सोए हुए भी अंग्रेजी के बारे में अल्हम्दुलिल्लाह कहीं से कोई गोशा, लेकिन उर्दू को इसलिए तरजीह दी। अब आप देखें ना, मेरा पीएचडी का सफर उर्दू में चल रहा है। मेरे पास चूंकि मास्टर्स इंग्लिश भी है, उर्दू लिटरेचर भी है, एमए टैफल भी है, इंग्लिश लिंग्विस्टिक्स में भी है। तो और या अंग्रेजी में रिस्क कमाया है या वर्डप्रेस में कमाया है फोटोशॉप के साथ। अल्लाह की शान है, यकीन माने अल्लाह की शान है। तो पिछले 7-8 सालों से तो सारा माल बाहर से ही आया है। क्योंकि अल्लाह की जात तो वहां पे भी है, कायनात में हर जगह अल्लाह की जात है। इसी चारपाई पे जिस पे हम सोते हैं इस पे रिस्क आता है, सुभान अल्लाह। उमर फारूक, वर्डप्रेस मैंने आपको शायद बताया भी था, क्योंकि बहुत सारे नौजवान स्पार्टन्स ऐसे क्वेश्चन करते हैं, शायद वो उस तरीके से रेगुलर नहीं देख रहे। मैं बिल्कुल बुखल से काम नहीं लेता। आप मेरे स्पार्टन से पूछें जो रेगुलर देख रहे हैं, कोई कंजूसी नहीं करता। मैं अभी जैसे बैठा हुआ ना, मुझे जो पता है वो मैं बता देता हूं, और जो एक वीडियो में मुझे याद ना रहे, स्किप कर जाऊं, वो मैं अगली वीडियो में बता देता हूं। वर्डप्रेस को आप इसको बड़ी चीजें समझ लें। एक है सीएमएस, उसकी कोर का काम है, वो बहुत अगली मंजिल है। एक होता है जो आपका सबसे बेसिक काम शुरू हो जाता है कि एक थीम पहले से मौजूद है, वेबसाइट एग्जिस्ट कर रही है, उसके ऊपर काम जॉब्स आती हैं, बहुत छोटे लेवल की जॉब्स होती हैं। क्लाइंट कहता है जी ये मेरा कंटेंट अपडेट कर दें, डाटा एंट्री कर दें, ये वो कॉमर्स स्टोर है मेरा, ये प्रोडक्ट्स लगानी है, सीएसवी को इंपोर्ट करना है, वगैरह वगैरह। या यार ये मैं थोड़ा से कलर चेंज करना चाहता हूँ, बटन का मसला आ रहा है, मेन्यू रिस्पॉन्सिवनेस का मसला आ गया, स्पीड एंड ऑप्टिमाइजेशन की बहुत जॉब्स आना शुरू होगी पिछले दिनों में। इसी तरीके से सिक्योरिटी के हवाले से जॉब्स आती हैं। फिर थीम क्लाइंट कहता है कि मैंने ले लिया है थीम फॉरेस्ट से, इसको आपने अपलोड करना है, डमी डाटा सेट करके आप क्लाइंट को दे देंगे। क्लाइंट को ये लगता है कि वर्डप्रेस इजी है, वो खुद काम करना शुरू कर देता है। ये भी जॉब्स आती हैं। लेकिन जो असल जॉब्स, बड़ी जॉब्स हैं, वो अब प्रोग्रामिंग के साथ और इससे आगे, प्रोग्रामिंग और इससे आगे की बड़ी जॉब्स है। यानी आपने अब पूरा एक
क्लाइंट ये चाह रहा है कि वो एक किस्म की उसकी एप्लीकेशन बन जाए, वर्डप्रेस के अंदर एपीआईज का कॉन्सेप्ट आ जाए, उसको आप जोड़ दें मुख्तलिफ जगहों के साथ, डायनामिक डाटा आ रहा हो, उसका स्टोर कहीं पे पड़ा है, गाड़ियों का शोरूम कहीं पे पड़ा हुआ है, तो वो पूरा एक प्रोग्रामिंग, यानी उस सतह पे जब आप पहुंचे वो है प्रोग्रामिंग की पीक, जब आप खुद से कोई चीज बनाते हैं, विजेट्स, प्लगइन्स। लेकिन मैं आपको बताऊं, थोड़ा सा डायनामिक हो जाए इसमें, जॉब्स के साथ साथ चीजें आपको आनी चाहिए। इसकी असल कहानी ये है, जैसे थीम फॉरेस्ट का बिजनेस है, इस तरह का वो काम करें कि चीजें बना के आप गोदाम बना लें, गोदाम बना लें और बड़े सनतकार बन जाएं, बड़े जो कारोबारी होते हैं। छोटी मोटी जॉब्स के चक्कर में आहिस्ता आहिस्ता जो सीनियर्स हैं वो निकलें इससे बाहर, मंडियां बन जाए छोटी छोटी। मंडियां बनने का फायदा बड़ा होगा, आपकी इनकम बढ़ जाएगी और बहुत सारे दिहाड़ीदारों को दिहाड़ियां मिल जाएगी। ये फायदा होता है मंडी लगाने का। जो सीनियर्स होते हैं ना, वो अगर सारी जिंदगी खुद ही दिहाड़ीदार रहे तो थक जाएंगे। तो सीनियर्स को मैं अक्सर कहता हूं कि खुदा के लिए मंडियां लगा लो, लोकल लेवल पे छोटी छोटी मंडियां लगा लो, जूनियर्स को फैसिलिटेट करो। यहां तो मैं ऐसे ऐसे लोग देखता हूं, यकीन मानो, बताना तक गवारा नहीं करते, बताना तक गवारा नहीं करते कि यार मेरा ये राज निकल गया। मैं आपको एक बड़ी दिलचस्प बात बताऊं, आप हंसेंगे ये बात सुन के, और मैं बड़ी कड़वाहट से ये बात आपको बता रहा हूं। मैंने जब लिटरेचर में एम इंग्लिश ये किया, मास्टर्स लिटरेचर इन इंग्लिश, तो मेरी आदत थी, मैंने चूंकि एम इंग्लिश कर लिया, तो मैं लोगों को ना प्रीच करता था अपने से जूनियर्स को कि यार कोई मुश्किल नहीं होती अंग्रेजी, आप भी कर सकते हैं, मैं कर सकता हूं तो आप भी कर सकते हैं। तो मुझे एक लेक्चरर थे इंग्लिश के, उन्होंने मुझे अच्छा खासा नाराजगी के साथ मुझे डांट दिया। मुझे कहते हैं यार शाह जी आप लगे रहते हैं ऐसे हर वक्त तबलीग करने। मैंने कहा क्या हुआ सरकार? तो कहते हैं आप लोगों को कहते रहते हैं जब ज्यादा एम इंग्लिश वाले आ जाएंगे तो हमारा क्या बनेगा। तो मैं यकीन माने आज भी मैं सोचता हूं उनकी बात पे कि उन्होंने कहां से बात की। यानी आप ये समझ लें कि उनको ये डर है कि अगर और लेक्चरर आए तो वो बेरोजगार हो जाएंगे। मैंने उनको कहा, मैंने कहा किबला आप क्यों अपने आप को सारी जिंदगी मजदूर रखना चाहते हैं? आप क्यों नहीं डेवलप होते और आप तालीमी इदारा कायम करते और वहां पे इन जूनियर्स को भी आप मौका देते? तो मैं इस चीज का बिलीवर हूं, मेरा विजन ये है कि आप खुद जब सीनियर्स हो जाएं और आपकी अच्छी इनकम हो जाए तो एक स्टेज पे आपने कोलैप्स करना ही करना है। ये फितरत है, हमेशा इदारे कोलैप्स करते हैं, हमेशा बड़ी पीक पे जाती है हीरोइन हीरो और वहां से पीक पे नीचे आता है। खिलाड़ी सदा उस पे कायम नहीं रहते, नीचे आते हैं। एक आध होता है मैच जिसमें मैन ऑफ द मैच और वो सारी जिंदगी की कमाई मिल जाती है उसको। तो इससे पहले कि आप खत्म हो जाएं, इससे पहले कि आप खत्म हो जाएं, आप वो बरगद का पेड़ बन जाएं जिस पे चिड़िया अपना घोंसला बना सके, जिस पे रात को चिड़िया आए, शोर करें, रौनक पैदा करें। आप उसको शोर ना कहें, उनके वहां पे कह कहे गूंजे, उनकी चकार और पैकार और वो सारी महकार जो है वो वहां पे गूंजे, उनकी चहकार से आप लुत्फ अंदोज होना शुरू हो जाए। वो जरूर आएंगी, उनको आना चाहिए, और उस बरगद के अंदर से शाखें निकालें और जमीन में अपने पिल्लर बना लें। क्योंकि बरगद के पेड़ जब बूढ़े हो जाते हैं तो तने में दीमक लग जाती है और फिर बरगद का पेड़ अपने बोझ के साथ, धड़ाम के साथ गिर जाता है। तो इससे पहले कि आपको दीमक लगे और आप गिर जाएं, आपका तना आपका बोझ बर्दाश्त ना कर सके, आप दिल खोल दें, उस पर घोंसला बनाने दें, बच्चों को झूला लगाने दें, शाखें निकालें, जड़ें निकालें और जमीन में अपने पिलर्स बना लें। ये मैं आपको बड़ी जिम्मेदारी के साथ और बड़ी यकीन के साथ मैं आपको ये कह रहा हूं। मंडियां बन जाएं, जूनियर्स को मौका दें, लोगों के अंदर रिस्क को तकसीम करें। तकसीम का फायदा बड़ा जबरदस्त है, मैं आपको बता रहा हूं। मैं ये क्यों नहीं थकता मैं, यानी मैं मेरी एक मीटिंग थी, फिर उसके बाद यूट्यूब पे मैंने वो मैसेज लगाया, फिर फेसबुक पे पर्सनल प्रोफाइल पे अभी आपके साथ कमिटमेंट थी। अभी मैंने वर्डप्रेस की एडवांस लूप को मुकम्मल करना है। वो टास्क बड़ा जबरदस्त टास्क है। कोशिश है कि आपको वर्डप्रेस लूप और क्वेरी की समझ आ जाए इंशाल्लाह ताला, और आ जाएगी, क्योंकि मैं इसको बड़ी जल्दी कोशिश कर रहा हूँ ये कॉन्सेप्ट क्लियर हूं, फिर हम पूरा थीम चाहे वो डेवलप करने के चक्कर में पड़ जाए। तो मैं थक इसलिए नहीं रहा क्योंकि मुझे पता है मुझे कहीं से सपोर्ट मिल रही है, क्योंकि मैं जब आप लोगों के लिए कुछ करता हूं, आप लोगों के लिए, मुझे सुकून आ रहा होता है, पीछे मुझे फील हो रहा होता है आईने के सामने खड़े होकर कि आज मैंने कोई अच्छा काम किया, मेरे लिए काफी है। तो मुझे दीमक नहीं लग सकती, मैं गिर नहीं सकता, क्योंकि मैंने लेगेसी छोड़ी है, कॉलेज में भी लेगेसी छोड़ी है, यहाँ फेसबुक पे भी है, सोशल मीडिया पे, यूट्यूब पे। दरमियान में एक आध बंदे ऐसे भी आते हैं, मुझे नहीं समझ आती उनको क्या तकलीफ है मुझसे, ना मुझे वो जानते हैं ना मैं उनको जानता हूं। होती है वो सदा महरूमियों का शिकार, वो गालिबन
احمد فراز کا یا فیض احمد کا شعر ہے، احمد فراز کا ہے غالباً، کہ اپنی محرومی کے احساس سے شرمندہ ہیں، اپنی محرومی کے احساس سے شرمندہ ہیں، خود نہیں رکھتے تو اوروں کے بجھاتے ہیں چراغ۔ ایسے لوگ ہوتے ہیں اپنے پاس نہیں ہے اور دوسروں کے ہاتھ میں چراغ دے کے اس کو پھونکے مار کے بجھانے کی کوشش کرتے ہیں اور کہتے ہیں کہ شاہ جی آپ ان کو تیار کر رہے ہیں تو ہمارا کیا بنے گا۔ نہیں، دل کھلا کریں، برگد کے پیڑ بن جائیں، برگد کے پیڑ۔ آپ اپنی ذات سے دوسروں کو ترقی کرنے کے راستے دیں، آپ کبھی ختم نہیں ہوں گے۔ جب پودے اپنا بیج زمین کے سپرد کر دیتے ہیں تو انہی پودوں سے پودے نکلتے ہیں اور وہ پودا کبھی نہیں مرتا، پودا کبھی بھی زمین پہ موجود نہیں رہتا۔ تو اس سے پہلے کہ وہ فنا ہو جائے، وہ بیج تقسیم کر دیں، وہ ہنر تقسیم کر دیں، وہ علم تقسیم کر دیں، محبتیں تقسیم کر دیں۔ بانٹنے سے چیزیں بڑھتی ہیں، کم نہیں ہوتی۔ میری زندگی بھر کا تجربہ ہے۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ منان، تھینک یو عثمان ویب آئیکن۔ بھائی اب میں تھک گیا ہوں، اگر آپ لوگ ناراض نہ ہو، چونکہ 11:02 ہو گئے ہیں، مجھے ابھی تھوڑی دیر تک ایک کلائنٹ کے ساتھ میری کال بھی ہے، اور چائے ٹھنڈی ہو گئی اور ختم ہو گئی تقریباً۔ اللہ تعالیٰ آپ سب لوگوں کو خوش رکھے، ڈٹ کے رہیں، ڈریں مت کسی چیز سے، پازیٹیو رہیں، محنت کریں۔ اچھا، میں یہ مبشر باجوہ، مجھے نا وہ آتی ہے فیس بک پہ کافی ساری ریکویسٹ، لیکن میں نے آپ کو بتایا تھا کہ میں نے چونکہ فل ٹائم ڈیڈیکیٹ کیا ہوا ہے یوٹیوب چینل کے اوپر، تو میں وہاں پہ کامنٹ جو ہے وہ رسپونڈ کر رہا ہوں۔ میری کوشش یہ ہے کہ وہاں پہ میں اپنے آپ کو زیادہ بزی رکھوں۔ وہاں سے ہم فارغ ہوتے ہیں اس ٹریننگ سے، تو پھر انشاءاللہ فیس بک پہ تو آپ کو پتہ ہی ہے، مجھے تو کوئی ایشو نہیں ہوتا فیس بک پہ آپ لوگوں کے ساتھ بنانا اس حوالے سے۔ تو جو میرے سامنے آتی ہے اس کو تو میں ایکسیپٹ کر لیتا ہوں۔ وہ باقی میں نے کبھی میسنجر کو چونکہ انسٹال نہیں کیا وہ اپنے پاس، مجھے نہیں پتا چلتا کیا کیا وہاں پہ آ رہا ہے، تو چونکہ اس سے میں نکلتا ہوں۔ اس کی ریزن یہ ہے کہ میں نے پچھلے 2-3 مہینوں میں کچھ ایکسیپٹس کی ہیں، فرینڈ ریکویسٹ ایکسیپٹ، تو وہ مجھے پھر میسج کرتے ہیں فیس بک پہ، اور جب وہ فیس بک پہ کرتے ہیں تو میں ان کو جواب نہیں دے پاتا کیونکہ میرے پاس میسنجر نہیں ہے، تو وہ مجھے پھر تھوڑا گلٹی فیل ہوتا ہے کہ یار اخلاقی طور پر یہ مناسب نہیں ہے۔ تو اس لیے آپ اس کو میرے تجربے کی روح سے دیکھیں کہ میں اگر کچھ پابندیاں لگا رہا ہوں تو اس کے پیچھے کوئی حکمت ہوگی۔ میں نے مار کھائی ہوئی ہے میری جان، یہاں سے آگے بڑھتی ہے بات۔ انسان کی جب توقعات وابستہ ہو جاتی ہیں کہ میں نے سر کو سلام کیا فیس بک پہ، سر نے جواب نہیں دیا۔ سر سلام کرنے والے ہیں اور جواب دینے والے ہیں۔ صرف میں نے ریکویسٹ کی تھی کہ مجھے یوٹیوب پہ فوکس کرنے دیں، بڑا ٹائم لگتا ہے ایک ویڈیو کو بنانے پہ، آسان نہیں ہے، 5 گھنٹے لگتے ہیں ایک ویڈیو ٹاسک بنانے میں، اپلوڈ کرنے تک۔ کانٹینٹ کریٹرز کو پتہ ہے، تو میرے پاس اتنا ٹائم نہیں بچتا۔ یعنی میں آتا ہوں فیس بک پہ، کبھی مجھے مل جائے میں چیٹ بھی کر لیتا ہوں، واٹس ایپ کے اوپر بھی 9-10 گروپ بنے ہوئے ہیں بڑے ایجوکیشن کے حوالے سے۔ تو میری کوشش ہوتی ہے، میرا سب سے زیادہ جو میری ٹاپ پرائرٹی ہے وہ میرے اسپارٹنز ہیں۔ یہ آپ سمجھ گئے ہوں گے میرے مشن کو، آپ لوگ میری پرائرٹی ہیں۔ مجھے پتا ہے چونکہ مجھے اس طریقے سے نہیں ملی تھی چیزیں، میں اس لیے میرا درد یہ ہے کہ میں آپ لوگوں کو وہ دوں۔ میرا درد یہ ہے کہ میں آپ لوگوں کو بغیر مانگے ہوئے، بغیر پوچھے ہوئے میں آپ کے سوالوں کا جواب دینے کی کوشش کرتا ہوں، تو اس لیے ٹائم لگتا ہے مجھے تھوڑا سا۔ مجھے نظر آئے گی، میں آج بھی دیکھوں گا انشاءاللہ، پھر ایکسیپٹ کر لوں گا۔ میں بڑا سوشل آدمی ہوں، اس لیے آپ فیس بک سے پریشان نہ ہوں۔ فرینڈ ریکویسٹ جب آپ مجھے بھیجتے ہیں تو آپ پہلے میری فیس بک پروفائل کو انویسٹیگیٹ کر لیا کریں کہ میرا مزاج کیا ہے، آپ دیکھ لیں گے۔ میں وہاں پہ بھی میری بہت پرانی پروفائل ہے، اور اس پہ میں نے ایک مزاج رکھا ہوا اس حوالے سے۔ تو اس لیے یوٹیوب چینل فری لانس پاکستان، اس پہ آئیں، یہ ٹریننگ جو ہے یہ مکمل ہو جائے انشاءاللہ تعالی۔ میں آج بتا رہا تھا اپنی فیس بک کی پرسنل پروفائل پہ کہ میں ایسا چینل بنا سکتا تھا جو 1 مہینے میں ہٹ ہو جاتا۔ میرے پاس وہ سٹف موجود ہے، میں نے 8 سال کریٹو ڈائریکٹر کی حیثیت سے ایڈورٹائزنگ ایجنسی میں کام کیا ہے، مجھے پتا ہے کیمپینز کیسے بنتی ہیں۔ لیکن میں نے آخرت میں جواب دینا ہے کسی ہستی کو، اپنے بزرگوں کا سامنا کرنا ہے، اس لیے میں مشکل راستے کا انتخاب کیا ہے۔ میں آپ کو وہ سٹف دینا چاہتا ہوں، ہر لفظ جب میں آپ کو شیئر کرتا ہوں تو میری ذمہ داری یہ ہوتی ہے کہ میں نے اللہ پاک کو جواب دینا ہے۔ مجھ سے پوچھا جائے گا کہ تم نے دنیا میں کیا دیا، تو میں کوئی ایسا کانٹینٹ آپ کو نہیں دینا چاہتا جس کے 2-3 ملینز ہو جائیں 2 مہینوں میں، رینکنگ بھی اس کی ہائی ہو جائے لیکن آخرت بگڑ جائے۔ تو میں بیلنس کے چکر میں رہتا ہوں، اس لیے میں آپ لوگوں کو یہ کہتا ہوں یوٹیوب چینل کو مجھے کوشش کریں کہ وہ کسی مقام پہ پہنچ جائے، تو پھر جس قدر وہ چینل بڑھتا جائے گا میں اسی قدر زیادہ ٹائم اس کو دے پاؤں گا۔
چونکہ ابھی مجھے اپنی زندگی کو مینج کرنے کے لیے خود پروجیکٹس پہ کام کرنا پڑتا ہے. آپ اندازہ لگائیں 5 ویڈیو یعنی ایک ویڈیو کے لیے 5 گھنٹے تو وہ گئے, پھر پروجیکٹس پہ کام کرنا ہے, میرا پی ایچ ڈی کا بھی سفر شروع ہے. تو میں جن بنا ہوتا ہوں, یقین مانے بعض کا کھانا بھی یعنی پروجیکٹ پہ کام کرتے ہوئے کھانا یہیں پہ میں ساتھ کھا رہا ہوتا ہوں. تو اس لیے کوشش کریں چینلز کے حوالے سے بھی اس کو تھوڑا سا پروموٹ کریں. آپ لوگ میرے مارکیٹنگ کے بندے ہیں, میرے پاس اپنا تو اتنا وہ نہیں ہے کہ میں اس چیز کو اس طریقے سے کر سکوں. ابھی یہ سادہ سا سیٹ اپ کیا ہے, جس قدر چینل بڑھتا جائے گا اس قدر میں زیادہ ٹائم اس کو دے پاؤں گا, کیونکہ مجھے پتا ہوگا یار یہ یہاں سے کچھ چلو ایک نظام چلنا شروع ہو گیا. ابھی تو جتنا جس سٹیج پہ یہ ہے, یہ 6 مہینے میں اتنا ارن نہیں کر سکتا جتنا میں 6 گھنٹوں میں کر لوں. یہ بات سمجھ گئے؟ تو اس لیے تھوڑا مینج کرنا پڑتا ہے چیزوں کو. میری کوشش یہ ہے کہ آپ اٹھیں, آپ کے گھر کا چولہا جل جائے, بس یہ میری کوشش ہے, اور میں اسی نیت سے لگا ہوا ہوں انشاءاللہ تعالیٰ. اور مجھے چونکہ مجھے یوٹیوب پہ میں جو کچھ کر رہا ہوں, مجھے اللہ تعالیٰ اس کے بدلے میں پروجیکٹس دے رہے ہیں. پتہ نہیں لگتا ایسے اچانک کہیں سے انویٹیشن آتی ہے اور وہ کلائنٹ کہتا ہے کہ فاروق یہ پروجیکٹ, دس پروجیکٹ از یورس. تو مجھے بڑا اچھا لگتا ہے کہ یار میں سوچ میں پڑ جاتا ہوں, اچھا یہ میں رات کو 2 بجے اٹھ کے میں نے ٹاسک بنایا تھا اسپارٹنز کے لیے, سخت نیند آئی تھی, لیکن میں نے کہا نہیں یار کمٹمنٹ ہے, تو اللہ تعالیٰ نے مجھے پروجیکٹ جو ہے وہ دے دیا. میرے ساتھ ایسا ہو رہا ہے, میں گزرا ہوں اس سے. یہ جیسے میرا رائٹ ہینڈ ہے نا, اس طرح میرا بیلیف پکا ہے اس چیز پہ. مجھے پتا ہے ایسا ہوتا ہے, جب آپ دل کھلا کرتے ہیں, برکت بن جاتے ہیں, دوسروں کو فیسیلیٹیٹ کرتے ہیں, تو آپ کو اللہ تعالیٰ فیسیلیٹیٹ کرنا شروع کر دیتے ہیں. یہ میرا بڑا پکا ویژن ہے, بیلیف ہے میرا. آپ لوگ اس کو اگر آزمائیں گے تو آپ کو محسوس ہو جائے گا. چونکہ دل تنگ ہو جاتا ہے تو رزق تنگ ہو جاتا ہے. دسترخوان, میں نے کہیں پڑھا تھا, حدیث کے الفاظ ہیں, اگر گھر میں تنگ دستی آ جائے تو دسترخوان کو شادہ کر دو. اب بندہ سوچ میں پڑ جائے کہ تنگ دستی آئی ہوئی ہے تو دسترخوان کو شادہ کرنے میں حکمت کیا ہے. جب دسترخوان کو شادہ ہوتا ہے نا انسان کا, تو رزق آنا شروع ہو جاتا ہے. یہ جو ہمارے ہاں بھوک غربت ہمیں نظر آتی ہے, ہمارے دل چھوٹے ہو گئے, برتن چھوٹے ہو گئے, صحن چھوٹے ہو گئے, کپڑے تنگ ہو گئے. جب صحن کھلے تھے, برتن بڑے تھے, دل بڑے تھے. اور جب دل بڑے تھے تو ایک سالن پکتا تھا اور ہمسایوں کے گھر میں بھی جاتا تھا. بانٹنا شروع کر دیں, پروجیکٹس میں بانٹنا شروع کر دیں, ایک دوسرے کو دیں. اب یہ فری لانس پاکستان, دس از یور چینل. آپ اس کو اونرشپ لیں, اس کی اون کریں. آپ مجھے اور کیا ریٹرن کر سکتے ہیں اس چیز کی, یہ بات سمجھ کے. بس یہ اس کا میسج ہے پروفیشنل جو میچور لوگ ہیں ان کے لیے. اللہ تعالیٰ آپ سب لوگوں کو خوش رکھے. اب مجھے بتائیں کہ 11:09 ہو گئے, اور لیکن انشاءاللہ چائے کا کپ پیتا ہوں, پھر انرجی بحال ہو جائے گی. لوپ کا ٹاسک ابھی صبح ہی لگ سکے گا, کیونکہ رات کو آپ لوگوں نے سو جانا ہے. اسٹوڈنٹس کو میں ہمیشہ کہتا ہوں, پیپرز مجھے پتا آپ لوگوں کے ہو رہے ہیں, بہت چھوٹے چھوٹے اسپارٹنس بھی ہیں 9th 10th والے. میری جان آپ لوگوں نے بیٹے پیپروں پہ فوکس کرنا ہے. ایف ایس سی والے مئی میں آپ لوگ فارغ ہو جائیں گے, پیپر دیں پہلے, اس کے بعد میں آپ کے ساتھ ہوں انشاءاللہ. گرمیوں میں پسینے نچوڑیں گے یہاں سارے مل کے اکٹھے, جون جولائی اگست پروجیکٹ پہ کام کریں گے, لائف پروجیکٹ پہ کام کریں گے انشاءاللہ تعالی. ہم جب تک زندگی ہے, بڑے لمبے ویژن ہیں میرے, تو اس لیے آپ پیپروں کو نہیں چھوڑیں. آپ پیپر پہلی ترجیح ہے آپ کی, یہ بات ذہن میں رکھیں. اسپارٹن چیف کوئی ایسا بندہ نہیں پی ایچ ڈی کی منزل پہ داخل ہیں الحمدللہ, اور ایم فل کی سطح پہ ٹاپ کیا ہے میں نے یونیورسٹی میں. تو اس لیے آپ لوگ بڑے یقین کے ساتھ میں جب بات کہتا ہوں تو آپ کو پتہ چلتا ہے. اپنے دل سے پوچھا کریں یہ بندہ ہمیں کیا دے رہا ہے. پیپروں کو فوکس کریں. یہ سعد علی بٹی کو کٹ پڑتی ہے مجھ سے, کیونکہ پڑھائی حسنین ہو یا دوسرے, میں ان کو کہتا ہوں پڑھائی کا پہلا سوال ہے, پہلا سوال پڑھائی کا ہے. پڑھائی ہوگی, یہ آپ کے مضبوط کنارے ہو جائیں گے. پانی کی روانی تو چلتی رہتی ہے, مضبوطی آپ کے اندر ہونی چاہیے. اللہ حافظ, فی امان اللہ.